नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। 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 अभिधर्म धयागु झीगु जीवनय् गुलि मदय्कं मगाःगु धयागु विषयलय् बाखं बी। अभिधर्म धयागु थुइकां थुइके थाकु। भगवान बुद्धं कना बिज्याःगु त्रिपिटक धर्म स्वंगू दु। सुत्त पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः। उलि मध्ये दकलय् थुइकां थुइके थाकूगु अभिधर्म पिटक। अभिधर्म पिटक गुरु मदय्कं अथें किताब जक स्वयाः ला थुइ हे मखु। गुरुं स्यना ब्यूसा ला थुइके थाकु पति। अय्जूबलय् अभिधर्म थुइके थाकूलिं छथी। छथी अभिधर्मय् मूल सारांश जूलिं छथी। बुद्धया शासन, शासन धयागु छुयात धाःगु धाःबलय् बुद्धं बियातःगु उपदेश पुचःयात शासन धाइ। व बुद्धया उपदेशत लोप जुजुं वनी का। लोप जुजुं वनीबलय् अभिधर्म न्हापालाक लोप जुइ का। अले विनय लोप जुइ, अले सूत्र लोप जुइ, अले नमो बुद्धाय धाःसापिं हे मदया वनी का। बुद्धया शासन स्वंगू प्रकारया दु का। लिंग शासन, सम्मुति शासन, अरहन्त शासन धकाः। पहिला अरहन्त शासन धयागु गज्याः धाःबलय् बुद्धया उपदेशत न्यनाः, बुद्धया उपदेशय् विश्वास यानाः आचरण यानाः अरहन्त जूपिं जूपिं तक पिहां दतलेयात अरहन्त शासन धाइ। व अरहन्त शासन त्रिपिटकय् निगू किसिमं क्यनातःगु दु। गुलिं गुलिंसिनं अरहन्त शासन धयागु ला 7000 दँ तक दइगु धकाः क्यनातःगु नं दु। गुलिं गुलिं थासय् अरहन्त शासन धयागु गबलय् तक मेहनत याःपिं दइतिनि, अबलय् तक दइ धयातःगु नं दु का। तर व निगू मध्ये जितः विश्वास वः ला, गबलय् तक मेहनत याःपिं दइतिनि, अबलय् तक दइ धयागु विश्वास का दः ला। ला सिमा नं तयेगु मिले मजू का। मेहनत याःपिं दतले दइ का। ला बुद्ध शासनय् प्यचाः घःचाः का। मला आः थौंकन्हय् छु जुल? गृहस्थीपिन्सं त्यागीपिन्त जक पाः यानाच्वनी। ग्व बांलाक धर्म प्रचार मयाः धयागु। त्यागीपिन्सं गृहस्थीपिन्त जक पाः यानाच्वनी। ग्व बांलाक ग्वाहालि मयाः धयागु। मला जिं स्वयेबलय् ला भगवान बुद्धं जिम्मा बियातःगु ला प्यखलःसित नं जिम्मा बियातःगु का। भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिका धकाः। इपिं प्यखलः नं मेहनती जुयाः, मला इपिं प्यखलःसिनं नं थ्व भगवान बुद्धया धर्मयात म्वाका तयेगु झीगु कर्तव्य भाःपा। मेहनत यात धाःसा अरहन्त शासन जुयाः नं ल्यनाच्वनी। यदि थ्व बेकलसिके नं मेहनत कम जुया वन, मेहनत ला दनि, भचा कमजोर जुल धाःसा भगवान बुद्धया धर्म स्यना, कना, सय्‌काच्वंपिं, म्हासुगु वस्त्रं पुनाच्वंपिं तक स्वये दइ तिनि। अनं व स्वयाः नं शिथिल जुया वन। बुद्ध शासनयात मेहनत हे मयात धाःसा, नमो बुद्धाय छगू धया, ल्हातय् जजंका छपु चिना, व लिङ्ग शासन धइगु। झी नेपालय् लिङ्ग शासन थ्यंगु। मला, गुरुजुपिं जजंका छपु चिना, नमो बुद्धाय, नमो धर्माय धाःपिन्त हे गुरु भचा यानाच्वने माले धुंकूगु। मला, आः लिङ्ग शासनं मेहनत याःबलय् छु शासनय् वल? सम्मुति शासन धकाः। चीवरं पुनाः नियम पालन यानाच्वंपिं स्वये दया वल का। म्हिगः नं जिं धया, ज्ञान विपयुक्त धर्म, ज्ञान सम्पयुक्त धर्म धकाः। ज्ञान विपयुक्त धर्म यात ला ज्ञान विपयुक्त हे जुयाः जन्म जुइ। ज्ञान विपयुक्त धइपिं गज्याःपिं, बुद्धि कमजोरपिं, धाःगु खँ काचाक्क मथूपिं, अज्याःपिं जुयाः जन्म जुइका। मनू हे जूसां नं, ला द्यः जूसां अथे हे, देवतापिं नं बुद्धि दुपिं दु, बुद्धि मदुपिं दु। अले अय्‌जूबलय् सम्मुति शासन धयो, यदि मेहनत कम्ति जुयाः, मला, चीवरं पूपिं दइ, चीवरं पूपिन्त दातापिन्सं ल्ययाः लः बी मसल ला छु जुइ? चीवरं जक पुनाः नियम पालय् मजूपिं अप्वः दइ वइ। मला, भगवान बुद्धं छु धाःगु धाःसा, विनय नाम शासनस्य आयु। विनये स्थिते शासन स्थितं होति। तप्यंक हे धयातःगु। मला, गबलय् तक विनय नियम पालय् यानाच्वंपिं दइतिनि, अबलय् तक जिगु बुद्ध शासन दइतिनि। बुद्ध शासन आयु हे विनयलय् धाःबलय् छिकपिनि दान बीपिन्सं नं विनय पालय् यानाच्वंपिन्त स्वयाः बी सय्‌केमाः धयागु का। म्हिगः नं धाये नं मला, लः धयागु गन बिल अन मां सफरे जुइ, बिख माःगु लः बिल ला बिख माः सफरे जुइ, अमृत माःगु लः बिल ला अमृत माः सफरे जुइ। उकिं झीसं फतिं फक शीलवानपिं, भगवान बुद्धया धर्म सय्‌का, सीका, कना, पालन यानाच्वंपिं, अज्याःपिन्त दान ब्यू वन धाःसा अज्याःपिं हे बढे जुया वइ। न्ह्यागुसां म्हासुया गाः 1 सेरको 1-1 रुपियाँ जूसा म्हासुया दान जक कयाः यःयःति सना जूपिं बढे जुया वइ। मला, यःयःति सना जूपिं बढे जुइ व नियमधारीपिं बढे यायेगु नं छिकपिनिगु ल्हातय् दु का। मखु ला? छिकपिन्सं भिंभिंपिन्त लः ब्यू, भिंभिं मां बांलाना वइ। मभिं मभिंपिन्त लः ब्यू, मभिं मभिं बांलाना वइ। उकिं यदि मेहनत यात धाःसा अरहन्त शासन जुयाः नं रहे जुइ फु। यदि मेहनत भचा कमजोर जूसा नियम शील पालय् यानाः चीवरं पूपिं तक स्वये दइ, अरहन्तपिं मदया वने फु। मला, व स्वयाः नं नियम पालय् मयात छिकपिं दान बीपिं नं दान बी दयेगु गाः, मला, जुया वनाः छु जुइ? चीवरं पुनाः यःयःथें सना जूपिं अथवा चीवर तक हे पंगलः जुयाः जजंका छपु जक तया जुइपिं अज्याःपिं लिङ्ग शासन जक ल्यनाच्वनी। अय्‌जूबलय् बुद्ध शासन लोप जुया वनीबलय् न्हापालाक हे छु लोप जुया वनी? अभिधर्म लोप जुया वनी। आः झीसं अभिधर्मय् ज्वना तःसा छु जुइ? पहिला लोप जुइगु पनातय् धुनीबलय् वया ल्यूने च्वंगु लोप जुइ फइ मखुत नि। उकिं निंतिं बर्माय् थ्व सिद्धान्त साप अप्वः। उकिं न्हापालाक हे अभिधर्मय् स्यनी गन। छाय्‌धाःसा अःपु स्यने धुन थाकु स्यने मं दइ मखुत का। थाकु न्हापालाक स्यनादीबलय् अले अःपु, अःपु ला। मला, उकिं न्ह्याम्ह आखःबुलिपिन्त न्हापालाक हे अभिधर्म स्यनेगु थाय् अप्वः का। मेमेथाय् ला अभिधर्म धयागु कम जुजुं वने धुंकल का। थाइल्यान्डय् नं, मला, अभिधर्म स्यने फुपिं कम जुल, भचा भचा जक दनि। श्रीलंकाय् नं अभिधर्म स्यने फुपिं कम जुइ धुंकल, भचा भचा जक दनि, भचा भचा जक दनि। छाय्‌धाःसा अभिधर्म थाकु, आः छिकपिन्सं ब्वना स्वःपिन्सं सी दत ला, थाकु नि। थाकु फुक्कसिनं तिनि थक थक ब्वंसा धकाः अप्वः धर्म दइ। मला, अय्‌जूबलय् आः न्ह्यः चित्तकन्द तक हानं दोहोर्याः याना बियागु का। मला, अकु चित्तकन्दय् छु अकुशल चित्त 12 गू, अहेतुक चित्त 18 गू, कामावचर चित्त 24 गू, रूपावचर चित्त 15 गू, अरूपावचर चित्त 12 गू, लोकोत्तर चित्त संक्षिप्त च्यागू, विस्तरय् 40 गू। ध्यान लाभ पिने निंतिं 40 गू। अय्‌जूबलय् व उलिमछि च्वय्‌गुंगु चित्त 121 गू चित्त दइ वः। छु जुयाः ले धाःबलय् चेरसिकं यानाः। चित्तया छु स्वभाव? यचुसं स्वभाव जक दु का। चेरसिक धइम्ह रंग थें का। ला रंग सुके च्वना वइ धाःबलय् आरम्मणय् च्वना वइ। आः झी सुंक च्वनाच्वने, चक्खुरूपेण संवासो रागफुट्टो विजायते। मिखा व रूप चूलात धायेवं राग धइम्ह काय् मचा जुइ हं। पिने रूप बांलाःगु खनी, मिखा चूलाइ, अन थाय् मला खंसा खना मात्र धकाः होश तये मफुत कि हे, हाइ बांलाः, जितः माल, यय्‌म्हय्‌सिगु थजुइमा। हँ? छाय्‌धाःसा उइके स्मृति जूसा, हाइ बांलाः जूसां व जिगु मखु, जिं काये मत्यः धयागु वइ का। मला, अन थाय् स्मृति वय्‌के मफुत कि हाइ बांलाः, जितः माल का, यय्‌म्हय्‌सिगु जुइमाल। मला, छिकपिन्सं बाना, बाखं न्यनातःगु दु। बन्जाःया कलाः ल्वःवने साय्‌त बन्जाः स्यानाः नं बन्जाःया काय् कलाः कायेत सन। मला, द्वारय् साहुया काय् कलाः ब्वना वःम्हय्‌सित वइ कलाः ल्वःवनाः द्वारय् छु याः? अंगू सुचुकाः भाःतयात खुँ पाः यानाः वइ भाःत स्यानाः कलाः काः। मला, आगपाय्‌कः वन। मला, अन थाय् वये फु वये छु जुयाः ले धाःबलय् वइके स्मृति मदया। मला, जिं बराबर धाये, झीत स्मृति धयागु मदय्‌क मगाः का। उकिं भगवान बुद्धं हे अन्तिमगु शासनं दकलय् लिपा धयाथें छु? अप्पमादेन सम्पादेत। अनं लिपा वसपोलं नं मवाये धुंकल। दकलय् लिपा धयाथें शब्द हे अप्रमादी जु धाःगु। अप्रमादी जु धयागु होश ति धाःगु। अले स्मृतिवान जु धायेगु, अप्रमादी जु धायेगु, होश ति धायेगु, व हे दु का। होश धयागु गबलें गबलें अप्वः जुल धयागु दइ मखु का। होश मगाः वये जक जुइ का। झी व्यवहारय् नं धर्मय् नं। ला झी व्यवहारय् नं लँय् वनेबलय् होश मन्त ला लुफिं हानाः दइ, गालय् क्वबइ। खँ ल्हायेबलय् होश मन्त ला घर घर ल्वये माली। मला, कर्पिन्त मनिगु खँ ल्हाना हइ, खँ ल्हायेबलय् होश मन्त ला। नयेबलय् होश मन्त ला वपुइ। न्ह्यागु थासय् नं होश माः का, छिकपिन्सं खः मखु बिचाः या। आः झीसं धाइ, बौद्ध धर्म धयागु ला कि हे बौद्धतय्‌सं जक पालय् यायेगु। जिं थूथें बौद्ध धर्म बौद्धतय्‌सं जक पालय् यायेगु खः हे मखु का। सारा मनूतय् प्राणीतय्‌सं हे पालय् याये माःगु बौद्ध धर्म। चाय्‌कं मचाय्‌कं पालय् यानाच्वंगु नं दु का। मला, आः जि बौद्ध मखु, हिन्दू धकाः धकाः, मला, भगवानं स्मृति धाःगु जिं ला तये मखु धकाः धकाः होश मतसे लँय् वंसा छु जुइ ले? गाः दःसा गालय् क्वबइ, मोटर ज्वःचले यानाः वंसा मनूयात लाकी, हँ? खँ ल्हाःसा कर्पिन्त ल्वये माय्‌क खँ ल्हाइ। अय्‌जूबलय् जि हिन्दू धकाः भगवानं धाःगु खँ न्यने मखु धकाः होश मतल धायेगु ला हिन्दूनं नं धोखा नइ, मुसलमानं नं धोखा नइ, मला, क्रिस्चियनं नं धोखा नइ। भगवान बुद्धं स्मृति तयेमाः धयागु आखः छगः सारा मनूतय्‌सं जीवनय् छ्यले माःगु, व्यवहारय् वा धर्मय्। धर्मय् नं छ्यले माः, व्यवहारय् नं छ्यले। बौद्ध अबौद्धया सवाल हे मदु। अबौद्धतय्‌सं नं बुद्धया वचन पालय् मयासें मगाः का, खः मखु बिचाः या। अबौद्धत स्मृति मदय्‌क जूसा छु जुइ ला? इमिसं नं धोखा नइ। अय्‌जूबलय् स्मृति धयागु चिज गबलें गबलें अप्वः जुइ मखु का। न्ह्याबलें मगाः च्वनीगु स्मृति धयागु। अनं प्रज्ञा। प्रज्ञा धयो अनेक प्रकारया प्रज्ञा दु, सुत्तमय प्रज्ञा, चिन्तामय प्रज्ञा, भावनामय प्रज्ञा का। सुत्तमय प्रज्ञा धयो न्यनाः सय्‌केगु प्रज्ञा का। हँ? चिन्तामय प्रज्ञा धयो न्यनाः छपा न्हाय्‌पं नं न्यनाः छपा न्हाय्‌पं नं पिछ्वयाः खः खः धकाः जक क्वाना वनाः मगाः। मला गुलिं गुलिं बाखं न्यना वइ। गय् च्वं बाखं तसकं बांलाः। छु धाःगु ले? मस्यू छु धाःगु, छु धाःगु। मला, ए धइपिं यक्व दनि। तसकं बांलाः, हँ? छु धाःगु ले? छु धाःगु, छु धाःगु मस्यू। अय्‌जूबलय् एक चिज न्यनाः उकियात थःम्हं छकः तर्कं यायेमाः, चिन्तामय प्रज्ञा धयो। थ्व ठीक जुल कि मजुल? वा, अभिधर्म ब्वनाय् अयाः चिन्तामय प्रज्ञा यक्व प्रयोग यायेमाली का। फलानागु चित्त थ्व दु, मला व चित्तय् ला थ्व चित्त सिक्क मिले जू हं। धात्थें धात्थें अभिधर्म ब्वंपिन्सं धात्थें ब्वनेबलय् ला मत मिति स्यानाः न्ह्यः मवतले चित्त चेरसिक ज्वरय् यानाच्वनेमाः का। छु चित्तय् छु चेरसिक ज्वरय् जुल, मला छु चित्त व छु चित्त मिले जुल, छु चित्त जुल, छु चित्त छु गति बिल, आः लिपा जूलिसे मला अन्तिमय् जन्म काः वनेगु नं वइतिनि का। उखुन्हु भचा भचा उथि चित्तय् ला वये धुंकल। मला उथि चित्तय् छु अतीत भूमिं भूमिकाचलनं भूमिपरिच्छेदं पञ्चधारावचनं चक्खुविज्ञानं सम्पत्तिच्छन्नं सन्तिरणं ओट्ठब्बनं जवन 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 बल्लाःबलय् न्हाय्‌कः वइ। अन्तिमय् सीतय्‌काः बः मलाइबलय् ग्वःकः तक वइ, न्याकः तक ला वइतिनि का। न्याकः वःगु अन्तिमगु जवन चित्त छु वल? व हे सुति चित्त, सीगु चित्त नं जुइ का। सीगु चित्तं छु सित, जन्म जुइगु नं व हे जुइ का। सीगु चित्त व जन्म जुइगु चित्त त्वाः मदः खन। ला मेगु बिचय् मेगु भौहिंग तक हे मवः। सुति चित्त वये धुनसाथं पटिसन्धि चित्त वइ का। अय्‌जूबलय् सुति चित्तय् भिंगु वय्‌के फःसा भिंगु पटिसन्धि चित्त वइ। मला उकिया प्रमाण नं छिकपिन्त यक्व बाखं बी धुन। मला जन्म काःछि सास्यानाच्वंम्हय्‌सित अन्तिमय् कम्म निमित्त, गति निमित्त धयागु मवय्‌क सुति चित्त जुनि वये व का। कम्म निमित्त, गति निमित्त स्वंगू मध्ये छगू ट्याप्प ज्वनी का सुति चित्त। आः अथे ज्वनेत वये धुंकूगु, मला जवन चित्तय् च्वंतले फेरे याये ज्यूनि का। सुति थ्यनाः फेरे याये मज्यू का। जवन चित्तय् थ्यंबलय् काय्‌म्हय्‌सिनं, मला वया आरम्भनय् फेरे यानाः भगवान बिज्यात छु छु धाःबलय् सास्याइम्ह स्वात्त स्वर्गय् वन का। मला तुरुन्त वया निमित्त फेरे जुल का। हिफः हिफः धाःम्हय्‌सिनं लिपा जूबलय् भगवान बुद्ध बिज्यात, भगवान बुद्ध बिज्यात धाःसा बांबांलाःपिं वल धयाहल का। गति कम्म निमित्त फेरे जुइ साथं गति निमित्त नं फेरे जुल का। अय्‌जूबलय् जवनया अवस्थाय् फेरे याये ज्यूनि, अन्तिमय् लिक्क च्वंम्हय्‌सिनं व नं होशं सीसा का। होशं सी धयागु छु? मिखाया अनुभव दनि, न्हाय्‌पंया अनुभव दनि, मला व निगू का मुख्य। मिखां भगवानया तस्वीर क्यनाः मनसाल काये ज्यू, मला न्हाय्‌पनं बाखं न्यंकाः, परित्राण न्यंकाः मनसाल काये ज्यू। आः न्हासं म्हुतुं धयागु ला असम्भव का। नुगः छगू जक ल्हुकु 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 सनाः मिखां नं मखने धुंकल, न्हाय्‌पनं नं मताये धुंकल। अज्याःम्ह व्यक्तिया निंतिं सुनां बदले याये फइतिनि? सुनानं बदले, वइ लिक्क च्वनाः यक्व हे परित्राण यानाच्वन। वइत बदले याये फइ मखु। वं छु ज्वनी लय् धाःबलय् वया जीवनय् मनवंक छु यानातल, उकियात ट्याप्प ज्वनी का। पिने च्वंपिन्सं बदले याये। पिनेगु आरम्भनय् वं मकाये धुंकल। वा नुगः छगू जक ल्हुकु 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 सनाः गबय् ति च्वनाः गुलिं गुलिं ला ग्वःन्हु ग्वःन्हु तक च्वंपिं दु। मला अय् च्वनाच्वंपिनिया निंतिं पिने च्वंपिन्सं छुं हे वइत भिंगु निमित्त ज्वंके फइ मखुत। वइ निमित्त छु जुइ लय् धाःबलय् व हे निमित्त ज्वनाः वनी का। अय्‌जूबलय् आः झी पक्का मिखा न्हाय् न्हाय्‌पंया अनुभव दुबलय् सिनाः लिक्क च्वंपिं काय् म्ह्याय्‌पिन्सं पाठ पुजा यानाः न्यंकाः भगवान क्यना छ्वइ धइगु छिकपिन्त विश्वास दु ला? गय् जुइ धाये मफु। काय्‌पिन्सं सःता हइ ला महि ला, म्ह्याय्‌पिन्सं सःता हइ ला महि ला, इपिं सःता हइथाय् लाइ ला मलाइ ला? मला अनंलिपा फुक्क मिखा न्हाय्‌पंया अनुभव त्वःताः नुगः छगू जक ल्हुकु ल्हुकु सनाः प्राण त्वःतीगु ला? मनोद्वारं प्राण त्वःती। मला, चक्षुद्वारं प्राण त्वःती, श्रोत्रद्वारं प्राण त्वःती, हे दुगा। मनोद्वारं प्राण त्वःतल धाःसा सुनां हे बदले याये फइ मखुत। अथे मनोद्वारं प्राण त्वःती अवस्थाय् छिकपिं हे सय्‌का तयेमाल। थः हे सःसा जिं ला ध्यंसा जक सये मगाःनि। आः झीसं स्यू का, मला, सुथय् न्हापां छकः भक्ति यायेमाः धकाः न्हिगः यानाच्वने। पिने मचा खुयाः हल्ला छु जुइ? मन ज्वने फु शक्ति मरुतले अन स्वात्त वनी। हला? अथे हे धयाथें सय्‌के नं मानि, मन ज्वने फु शक्ति दय्‌के नं मानि का। हला? उकिं निंतिं मन ज्वने फु शक्ति दय्‌केत भचा भचा अभ्यास यानाः ध्यान यायेमाल। मला, थःगु मन गय् च्वं धकाः सीकेत अभिधर्मया बांलाक थुइके माल। हला, थूसा ज्या वः धयो आः बाखं छकू जक कनाः सिलाय्‌क छ्वये। हला, झी बोधिसत्व छगू जन्मय् चला जुयाः जन्म जुल। इमि थःथःपिनि थःथः विद्या दु। हला, चला जुयाः जन्म जुल। अले बोधिसत्व चलाया ततापिं निम्ह दु। चलात हे। अले ततापिं निम्ह दु, ततापिं निम्हय्‌स्यां, मला, काय् छम्ह छम्ह दत। चलाय्। काय् छम्ह छम्ह दय्‌साय्‌त किजायाथाय् वयाः धाः वल पाजुम्हय्‌सित। का बाबु, आः छ ला सम्पूर्ण विद्यां पारंगतम्ह। जिमि काय्‌पिन्त नं विद्या स्यनाब्यु। थ्व मस्त लाछिं मलाछिं पिहां वनी। पिहां वनाः पासा तयातःगु पाखय् लात ला पासा हे क्यनी। पासा छलय् यानाः वयेगु विद्या स्यनाब्यु धकाः लगे बोधिसत्वयात जिम्मा बी हल। किजाम्हय्‌सित, काय्‌पिं जिम्मा बी हल। अले बोधिसत्व सःपिनि लिमलाइगु का। मसःपिनि न्हि छ्वये थाकु, सःपिनि लिमलाः न्हि हे मगाः का। अय्‌जूबलय् बोधिसत्व नं सःस्यूम्ह जूबलय् लिमलाः। अले वं छु का, जिगु मस्त अय्‌सा, आः इमित घरि मरु, घरि स्वये नं मसः, जंगलय् चला तयाः गन घरि काः वने मला। अले निभाःया किचः थनथाय् थ्यंथाय् वा नि बौ। अन थाय् थ्यंथाय् जिं लिलाका च्वने। आः इमित किचः स्वयाः वनेगु। जंगलय् ध्यान च्वंपिं भन्तेपिन्त निभाःया किचः स्वयाः नइगु, घरि गन काः वने। निभाःया किचः हे इमिसं स्यू का। न्हापा न्हापा बुँज्याइपिन्सं घरि हे स्वये म्वाः। निभाः स्वयाः थुलि बिज्याः जुल धाये फुत। अले अय्‌जूबलय् बोधिसत्व चलां नं निभाःया किचः थन थ्यंथाय् वा, अन थाय् जि लिलाका च्वने धकाः धाल। दय्‌धुंकाः धकाः निम्ह चलात वन। अले छम्ह भिन्चाम्हपति न्ह्याबलें होश दु। अले न्ह्याथाय् नं होश माः रे उकिं। आः झी होश मन्त ला बुतुबुचा ला ल्वःमना च्वं। मेपिनि म्हासु प्रशिक्षण खनातिनि घाः थौं बुतुबुचा कने ला। आः छिकपिन्त पात्र नं बियातयातिनि, बुतुबुचा स्वयेगु फ्वं नं बियातयातिनि, अझ नं ल्वःमं। ला होश मरु। अले अय्‌जूबलय् छम्ह चेला, भिन्चा धायेमाल मला, भिन्चा चेला। सिमाया किचः न्ह्याथाय् म्हितः, इमि नं तिंतिं नुयाः म्हितः जुइ। न्ह्यागु हे म्हितय् जूसां तापाक म्हितः वनी मखु। मला, पाजुयाथाय् सत्ती, थाय् सत्ती, थाय् तुं म्हितः। सिमाया किचः अन थाय् थ्यंथाय् तुरुन्त पाजुयाथाय् थ्यंकः वइम्ह छम्ह भिन्चा। छम्ह म्हितुं, म्हितुं, म्हितुं गन थ्यनी, गन थ्यनी का। पाजुयाथाय् थुलि बज्या वनेमाः रे वया होश मरुम्ह छम्ह भिन्चा। अले धाःगु टाइमय् ठ्याक्क थ्यंकः वःम्हय्‌सित स्यनाबी ला कि यय्‌यः वःबलय् वःम्हय्‌सित स्यनाबी? आः झी बुतुबुचा वइपिं नं मला। आः बुतुबुचा बाखं कने, बुतुबुचा दु वा धयाथें बुतुबुचा ठ्याक्क बाखं कनेगु इलय् वःसा ला बाखं कनाच्वँ। छम्ह चा निम्ह चा वयाः बाखं छकः कनाबिज्याहुँ ला जितः धयाः कने लाइ ला? मलाःनि, मला। अय्‌जूबलय् कनेगु इलय् ठ्याक्क थ्यंकः वयेमाः नि। अले धकाः न्यने दइ। आः अभिधर्म 7 बजेनिसें 8 बजे कनाच्वन दे। उबलय् थ्यंकः वःसा धकाः न्यने दइ। अय्‌जूबलय् छम्ह टाइमय् थ्यंकः वइम्ह, स्यनाबिब्यूम्ह पारंगत जुइक सल, टाइमय् वःबलय् टाइमय् स्यनाबिल सल। छम्ह टाइमय् मवः कि न्हापां वइ लिमलाःबलय् ला, कि लिपा वइ लिमलाःबलय् वइ, मला। टाइमय् स्यनाबी धाःबलय् मवः। अय्‌जूगुलिं छन्हु आः ब्याधातय्‌सं ला बराबर पास तये हइ। मला, झीत नं धर्मराजया पास वइ। आः धर्मराज मला छलय् याये सय्‌का तये फय्‌के माल। अले व निम्ह मध्ये छम्ह सल, छम्ह मसःनि। अले पास तये हल। पास तये हःबलय् पहिला मसःम्हपति क्यन। क्यन। पासय् क्यनेसाथ मेमेपिं म्हितः जूपिं चलाचात मध्ये मेपिं जुल्लु बिस्युं वल। मला मांम्हेसित कं वल, छिमि काय् ला पासय् क्यन धायेसाथ दाजुम्हेसित वयाः ख्वः वल। हे दाइ, जिमि काय् ला पासय् क्यन धाल। पास छलय् याये विद्या बांलाक सल ला जिमि काय्? सःसा जक छलय् याना वये फइ मखु, सल छलय् याना वये फइ मखु। गय् याये धकाः धाःबलय् दाजुं छु ला, छं ख्वये माःगु ख्वइति आः। छिमि काय् लिहां वयेगु आशा मदु। छिमि काय् पास छलय् याये विद्या स्यनाबी धयां टाइमय् मवः। टाइमय् मवःबलय् जिं ला मलाःगु टाइमय् जक वइ। अय्जूबलय् छिमि काय्‌यात बांलाक स्यने मलाः। आः सः मसःम्ह पास छलय् याना वये फइ मखु। उकिया निंतिं आः छिमि काय् लिहां वयेगु आशा मन्त धयाछ्वत। धयाछ्वत धात्थें मला पासय् क्यं, ब्याना यंका यंका स्याना नल, लिहां मवल। लिहां मवल। अय्जूगुलिं अले व पास छलय् याये विद्या पारंगत जूम्ह नं पासय् क्यन थन। आः म्हितः वनीबलय् खनी मखु, इमिसं पास तयातःगु, पासय् क्यन। वइ मां नं वयाः ख्वः वल। हे भचा, मला जिमि काय् ला अन पासय् क्यन धाल धकाः धाःबलय् पाजुम्हं छु धाल धाःबलय्, मखु तता, थन काये म्वाः। छिमि काय् धयागु टाइमय् वयाः पास छलय् याये विद्या पारंगत जुइक सये धुंकल। आः छिमि काय्‌या निंतिं ख्वये म्वाःल। आः ख्वयाच्वंसां मिखाय् च्वंगु ख्वबि छं हानं दुछ्वये माली। आः ख्वबि पिकयाच्वने म्वाः, छिमि काय् लिहां वइ धाल। धाल, आः मला लिहां मवतले ला लिहां वइ धाःसां धन्दा नि मांपिं। आः पासय् क्यने धुंकल, धन्दा कयाच्वन। लिपा ला धात्थें पास छलय् यानाः लिहां वल नि। इमि नं विद्या दु जुयाच्वन का। छलय् याये सय्‌केगु विद्या। अय्जूबलय् झी मनूतय्‌त नं थःगु चित्त थःम्हं म्हसीकेगु विद्या झीत मयाकं मगाः। मला थःगु चित्तयात थःम्हं म्हसीकेगु, थःगु चित्तयात थःम्हं बसय् तये फय्‌केगु। उलि दःसा धन्दा हे मदु। मला उलि मन्त धायेगु झी नं पासय् क्यनाकि नं च्वद्यला क्वय् कुतुं नि यः नि का। मला उकिया निंतिं अभिधर्म ब्वनागु धयागु म्हाइपु छ्यनेत ब्वनागु मखु। थ्व झीगु जीवनय् सार यायेत ब्वनागु जुया निंतिं थाकु धकाः अल्सी चाये मते। मला थाकुलि मेहनत याःसा का अप्वः धर्म दइ। मला छिकपिन्त धायेधुन ल्हाः छकः ठ्याक्क यायेबलय् छगू क्वःति वं धाःसा अभिधर्म मथुयाः सापसक घ्वकाय् यानाः 1 घण्टा ति घ्वकाय् याःसा गुलि भिंथाय् लानाच्वन बे चित्त। व नं ला धर्म नि। मला, अय्जूबलय् मुख्य धर्म धयागु हे चित्तयात भिंथाय् दिका तयेगुयात धर्म धाइ का। खासय् ला दिका तयेगु मखु, भिंथाय् चले यानाच्वनेगु का। उकियात धर्म धाइ। मला, उकिया निंतिं अभिधर्म मथू धकाः निराश जुइ मते। उकिया यक्व हे सुत्तमय प्रज्ञा जक मगाः, चिन्तनमय प्रज्ञा यक्व हे क्वसाः याये माः का। थःथम्हं चिन्तन याये फय्के माः का। मला, आः अकुशल चित्त पहिला 1 नम्बर वये। मला, सोमनस्स सहगत, दिट्ठिगत सम्पयुत्त, असंखारिक चित्त, व छाय् बलवान जुल? मला, व गुलि भाग पाप ला? मला, 128 भाग पाप लाइगु उके। अले लोभ चित्त 8 नम्बरय् थ्यन धायेगु, एक जक गुलि पात ले? लोभय् याःगु का। 128 भाग पाप लाक नं लोभ याये ज्यू, एक भाग जक लाक नं लोभ याये ज्यू। धर्म नं अथे हे। मला, महाकुशल खः झीसं याइगु धर्म, मेगु ला याये फु हे मखुनि। रूपावचर कुशल झीसं याये मफुनि, अरूपावचर कुशल झीसं याये मफुनि। व ला ध्यान च्वनाः तिनि प्राप्त जुइ। आः रूपावचर कुशल, अरूपावचर कुशल झीसं याये मफु, महाकुशल छगू। महाकुशलय् नं 1 नम्बरय् 128 भाग, 8 नम्बरय् एक भाग। धर्म जक याये धाये धयां मज्यू। व हे धर्म अथे हे याःसां 128 भाग वय्‌कलं धर्म याये ज्यू, एक भाग जक वय्‌कलं धर्म याये ज्यू। मनूतय्‌गु सः मसः पाइगु। मला, उकिं निंतिं थ्व संसार दय्‌काच्वंम्ह हे मन का। उकिं झी धाये ला सः खला, मति भिंसा धकाः गति भिनी धकाः। व छगः आखलं फुक्क ज्ञानयात कब्जा यानातःगु। झीसं मथुयाच्वंगु। व आखः छगः थुइकेत अभिधर्म ब्वनेमाः। हला, अभिधर्म ब्वने नयेगु तिनि गज्याःगु मन वल ला, गज्याःगु विपाक बने जुइ, गज्याःगु विपाकं गज्याःगु भोग याये माली। आः कर्म विपाक धकाः वइ तिनि का। कर्म विपाक धकाः वल ला हानं व हे चित्त चेरसिक क्यनी तिनि का। थर्नाउ चित्तय् हला थुलि चेरसिक मिले जुइ, वं थज्याःगु कर्म दय्‌की। हला, व कर्म थ्व जन्मय् भाग फल बी थुलि दु, लिपाया जन्मय् फल बी थुलि दु, निर्वाण मथ्यंतले पाइपरे जुइबलय् फल बी थुलि, विभाजन याना यंकी तिनि का हानं कर्म। हला, विभाजन याःसां क्वय् चित्त मवलय् च्वय् वल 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 सनी का। उकिं चित्त व चेतसिक बांलाक वय्‌कू लिसे च्वय् झं झं हे न्ह्याइपुसे च्वनाः अःपु याः वनी। मला, उकिं अभिधर्म धयागु भचा गम्भीर व ज्ञान धयाः सुत्तमय प्रज्ञा गाये मगाः, उकिं चिन्तामय प्रज्ञा तक वये माः का। हला, ब्वना वने धुंकाः छेँय् वनाः हानं थःम्हं तर्क यानाः कयाच्वँ। जिमि ब्वनाबलय् नं अथे न्हिच्छि गुरुपिन्सं स्यना दइ। बहनीनिसें 8-9 बजे जब तक जिपिं पुचः मुनाः छलफल यानाच्वनेगु का न्हि न्हि। अःपुइ मखु नि थाकु धयागु। भचा थाकुइ। अय्‌सां तबिं नं थाकु धकाः मसय्‌क ला गुबलें सइ मखुत झीपिं। व मसय्‌क थःगु मन म्हसीके फइ मखु। देवानुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्ध्यया। एतावता।